ये झन ला तेकर बेचे। ये झन ला तेकर बेचे। भाटापारा विधानसभा क्षेत्र के दू गांव खोलवा अउ डोंगरिया में बैठक संपन्न। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया समाज द्वारा आयोजित छत्तीसगढ़ महतारी अस्मिता यात्रा रायपुर, जेन 5 नवंबर के आमानाका से राजभवन तक हे, सफल बनाए बर, एकर नेवता पठोए बर खोलवा अउ डोंगरिया गांव में बीते रात बैठक संपन्न होइस, जेमा ये तय होइस कि जम्मो छत्तीसगढ़िया भाई बहिनी ला यात्रा में शामिल होए बर नेवता देना हे, स्वयं चलना हे अउ छत्तीसगढ़िया एकता के परिचय देना हे। संग में ग्राम संगठन के विस्तार करते हुए ग्राम संगठन के जिम्मेदारी लाली गमछा कंधा में डार के जिम्मेदारी सौंपे गिस। जोहार छत्तीसगढ़। सीतापार के ग्राम अध्यक्ष। छत्तीसगढ़ियावाद हमर भीतर म, हमर अंतस म छत्तीसगढ़िया क्रांति सेना बने के बाद बने आहे, अइसे नहीं। छत्तीसगढ़ियावाद जेन हवय, वो हमर अंतस में, हमन जब जनम ले हन, जनम ले होबो, वो समय छत्तीसगढ़ियावाद के बूता करइया, छत्तीसगढ़ राज ला अलग कराए बर जे हमर पुरखा मन ह बूता करे हवय, ओकर सानिध्य में हमर महतारी बाप मन ह बूता करे हे, ओकर खेती किसानी बूता करे हे। तो मोला लगथे कि वहाँ से हमर अंदर छत्तीसगढ़ियावाद रहिस हे। लेकिन अंदर म तो रहिस हे छत्तीसगढ़ियावाद, लेकिन एक गाड़ी हमला गंतव्य में जाए बर, मंजिल में जाए बर जेन गाड़ी चाहिए रहिस हे, वो गाड़ी नहीं मिलत रहिस हे। वो गाड़ी मिलिस हवय छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। अउ गाड़ी में चढ़ गए हन, 9 साल हो गए हवय, अउ यकीन हवय कि मंजिल मिलही। अउ मंजिल में जब पहुंचबो, तो वो दिन अतका शानदार रही कि जम्मो छत्तीसगढ़िया समाज के अंदर में वो जो खुशी रहिस हवय, आज से लगभग 25 साल पहले, 1 नवंबर सन 2000 के जेन खुशी रहिस हवय छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के अंतस म, जेमन छत्तीसगढ़ राज ला अलग कराए बर लगातार बूता करे हवय, वो जेन खुशी रहिस हवय, वो खुशी जेन लोगन के जीवन में परिवर्तन के जेन खुशी रही, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के जेन दिन सरकार बनही, वो दिन एक एक छत्तीसगढ़िया भाई बहिनी के अंदर म खुशी दिखही। वो दिन ला हम अंडा बेच के करोड़पति कोन बनी, छत्तीसगढ़िया कि परदेसिया? कोन बनी, आप मोर बताओ। परदेसिया। आज आपे के गांव चाहे हरपन शहर बरोबर हे, हरपन में ले लो, चाहे भाटापारा तिल्दा में ले लो, बड़े बड़े दुकान काकर हे, छत्तीसगढ़िया कि परदेसिया? परदेसिया। बड़े बड़े मेडिकल स्टोर काकर हे? परदेसिया। बड़े बड़े दुकान काकर हे? परदेसिया। बड़े बड़े मंडी अउ सरोकार में सब पूंजीपति बैठ के पद में कोन हे? परदेसिया। अउ लोटा धर के छत्तीसगढ़ में कोन आए रहिस? परदेसिया। त हमन का करत हन? हमन का करत हन? जब उही परदेसिया मन लोटा धर के आइस हे अउ बड़े बड़े चीज में बैठ गे, अउ आज हमर पुरखा जे मन 50-50, 100-100 एकड़, 200-200 एकड़, 500-500 एकड़, अरे हजार हजार एकड़ के जेन जमीन रखे रहिस हे, जेन हमन बड़े बड़े जमींदार के, गौंटिया के, दाऊ के, मंडल के लइका रहे, आज हमन कमंडल धर रहे, त गलती काकर हे? अब अगर हम आज नहीं जागबो त हमला जगाए बर काली कोनो आही का? नहीं आही। कोनो काली आही का? नहीं आही। दूसरा घर बगल नहीं पैदा हुआ। अगर छत्तीसगढ़ के सरेखा करे बर आज छत्तीसगढ़िया इकट्ठा होवत हे त अमित भैया के नाम से होवत हे, अब अमित भैया के बाद कोनो दूसर आही का? नहीं आवे। आप सच्चा दिल में हाथ रख के बताओ, आही का? नहीं आवे। नहीं आवे मोर भाई। जतका झन लोटा लेके आए रहिस हे, तेमन आज हंडा बटलोही ल सकेल लिस हमर छत्तीसगढ़।